बोली श्री गुरु महाराज की जय। मैया भवानी की जय हो। सच्चे दरबार की जय। दीदी हाँ। हमनी के घर घर गांव गांव चर्चा में चल जाता नहीं हाँ, जाता हाँ। घर के बहू लोग जन बा हाँ। ये बुढ़िया सुढ़िया जन अड़ोसी पड़ोसी के बालो हाँ आके बहू लोग के कैसे कान भरता लो कैसे? अरे गौआ के दीदी सब कुटनी हो दिहली घर हवा बिगाड़ी गौआ के दीदी सब कुटनी हो दिहले घरवा बिगाड़ी। गौआ के दीदी सब कुटनी हो दिहले घरवा बिगाड़ी। घर हवा बिगड़ली हमर घर हवा बिगड़ली घरवा बिगड़ली हमर घरवा बिगड़ली।
गुरु महाराज की जय हमार घर सुधार दी महादेव। जय हो।